अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। तो आज के ब्लॉगिंग के स्टार्ट हमर खेत से होवत हे। दूसरा खार हरे संगवारी हो, काली हार्वेस्टर गे रहिस ते दूसरा खार हरे। तो एतिक ना हार्वेस्टर बिगड़ गे रहिस इही खेत में आके, तो पूरा ये देख सकथो पीछे धान ह बच गे हे लुए बर, वह बिहान जात ले बिगड़ गे। ओकर बाद फिर रात भी हो गे रहिस हवे, नमी भी हो गे रहिस, तहाने हे हो गे, नहीं चलिस हार्वेस्टर ह। ओकर बाद फिर इतना बचे, तेला आज लूबो हमन ह। अउ आज बढ़ोना हरे हमर घर के, इही अतनी बचे हे धान लुए के, बाकी पूरा लुआ गे सब धान ह। तो आज बढ़ोबो संगवारी हो हमर खेत में, तो बने रहो अपन ह ब्लॉग में। जल्दी जल्दी लूथन हमन ह, ओदे पापा मन तीरे तीर ला लुवत हे, हार्वेस्टर में लुवत हे, तो तीर तीर मन छूट जाथे। तो थोड़ा थोड़ा एदे छूटे हेवे, एदे तो साइड भी कनी छूटे हे। अउ ये ह तो बीच ह पूरा च बचे हेवे, देखत हो तेमन, ते ह पूरा सूत गे हे धान ह। तो चलो लूथन, बने रहो अपन ब्लॉग में। तो संगवारी हो, एकरा में दिया वगैरह तैयार कर डरे हव। एदे जेला बढ़ोना हे ते छोड़े हे, ते धान ला दिखावत होबो। अउ हमन ह पूरा सब सामान धर के आ रहे हवन। अउ ये देखो, प्रसाद में बालूशाह ला रहे हन मीठा में, अउ समोसा भी ला रहे हन साथ में। मम्मी पापा अउ मैं तीनों झन बस रहे हवन संगवारी हो। तो ये देखो, एकर में पूजा पाठ स्टार्ट कर दे हवों करे बर। अउ संगवारी हो, आप मन ना कमेंट मत करू कि चप्पल पहिनेस कहिके, काबर कि ना मोला एकदम आभास नहीं होवत रहिस कि मैं चप्पल पहिने हूँ इसी टाइप के। अउ मम्मी भी वीडियो बनात रहिस ना, तो वहू उतना ध्यान नहीं दे पाइस कि मैं चप्पल ना हेरेच नहीं हूँ अपन करके। अउ मोला भी एको कन पता नहीं चलत रहिस हवे। वैसे भगवान के ही बच्चा हरन हमन संगवारी हो, अउ भूल तो हो ही जथे। तो मैं लास्ट में माफी मांगे हूँ, माफ कर दे भगवान कहिके पूरा पूजा कर डरे हूँ। ओकर बाद मोला एकदम एहसास होइस कि मैं चप्पल निकालेच नहीं हूँ करके। तो फिर ना मैं ह भोग लगाए के पहली ची भगवान मोला आभास करइस हवे कि ते चप्पल नहीं निकालिस, गरिमा निकाल के भोग लगा कहिके। तो मैं फिर आगे देखो आप मन ह, मैं मतलब एकदम पता ही नहीं चलत रहिस कि मैं चप्पल पहिनेच हूँ करके। तो मैं पूजा पाठ पूरा कर डरे रहें संगवारी हो, चप्पल ला पहिनेच पहिने। तो प्लीज आप मन कमेंट मत करू कि चप्पल ला नहीं निकालेस करके। मोला बिल्कुल भी आभास नहीं होत रहिस कि मैं चप्पल ला नहीं निकाले हूँ करके। तो आप मन हा थोड़ा इग्नोर करहू। वैसे भी मन साफ होना चाहिए, पूजा पाठ करत हे बेटा, लेकिन ये अपन हे हरे चप्पल वगैरह पहनना नहीं पहनना है, लेकिन अब भूल चूक हो जाथे भाई। देखो, मैं पूरा पूजा कर डरें, तब मोला एको कन पताच नहीं रहिस कि मैं चप्पल ला निकालेच नहीं हूँ करके। ओ दे, अभी मोला एकदम पाँव परे हूँ ना, तब याद आई संगवारी हो कि मैं चप्पल ला नहीं निकाले हूँ कहिके। तो कुछ इस प्रकार से हमन बढ़ोए हन संगवारी हो, छोटे मोटे से। अउ हमर घर एकदम पूजा पाठ तो नहीं करे, मतलब हमन कबीरहा हरन, कबीर साहब ला मानथन, तो हल्का इसने थोड़ा बहुत करथन पूजा पाठ। तो वैसे ही करे हवन। अउ हे मन घर बाकी कथा पूजा वाले दिन त हमन घर हूम जग देथे, त हमन वैसे नहीं देवन हूम जग वगैरह। तो ये दे पाँव वाँव परत हन, लक्ष्मी माता से हे करेन, अउ हमर मस्त होइस संगवारी हो, शुक्रवार के दिन बढ़ो हन हमन ह। तो माता लक्ष्मी से यही प्रार्थना है कि धन धान्य से हमर घर हमेशा भरे रहे। और ये हमन खाना खाए बर बैठे हन संगवारी हो, पूजा पाठ वगैरह करके। तो ये दो बतावत हूँ मैं ह, गोभी सब्जी लेगे रहे हन, अउ जो लेगे रहे हन हमन ह समोसा अउ बालूशाह वगैरह खावत हन। संगवारी हो, हमन ट्राली में बैठ के जात हन दे, आज भारा डोहारे बर जाना है। आज ट्राली में बैठे हन, भारा डोहारे बर जावत हन। हाँ, आज एकदम मौसम एकदम बादल कर दे है बिहार में। कैसे लगे? मजा आ गई। ये दे। हाँ, यहाँ, यहाँ। ये दे, मैं लाओ संगवारी हो, हमर धान ला। भारा डोहारे लाबो तेला। जात हन, मौसम ह का ठंडा हे, पानी टिपकत हे, पानी टिपकत संगवारी। आप मन ला कइसे मौसम बताहू कमेंट करके। तेकरे वजह से जल्दी भारा डोहारबो हमन ह। बचे हे बे, वो हाथ से लुए रहे ना, ते वाला भारा मन ह। हमारे ट्रक ला के देख। बने रहा ब्लॉग में। छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के नया ब्लॉग में। कैसे हो संगवारी हो? आशा करथों कि सब जन कुशल मंगल स्वस्थ मस्त होहू। हमन भी बढ़िया हन। मौसम एकदम जबरदस्त हो गए हे, जानू मानो पानी गिर दी तैसे। त आज हमन ह ना भारा डोहारे बर आ हवन खेत में। हमन हाथ से लुए रहे ना, ते वाला धान मन बाँचे हे संगवारी हो, एदे भारा बंधा हे, इही मन ला रचना हेबे, काबर कि एदे पानी ह एकदम गिरो गिरो होवत हे, मौसम एकदम बादल कर दे हेबे, पानी भी टिपकत हे हल्का हल्का। तो बने रहा ब्लॉग में। अभी खेत खार के वीडियो ही देखे बर मिलही संगवारी हो, काबर कि मैं अभी खेत खार आवत जावत हूँ, अउ कुछ तो काम नहीं है अभी। और बहुत झन मन पूछथे कि पढ़ाई छोड़ दे कि, त पढ़ाई नहीं छोड़े संगवारी हो, अभी कुछ दिन बाद मोर तैयारी चालू होही। तो आप मन मोर साथ जुड़े रहू त पता चलही आप मन ला कि का होवत हे, का नहीं होवत तेला। तो चलो ब्लॉग में बने रहो, जल्दी जल्दी डोहारना हवे। ए दे, एक खेत, दो, मतलब दू ठन खेत हेबे, ओमे डोहारना है। ओकर बाद सांझ कन धान भरे ल जाना है संगवारी हो मन ला। दूसरा के ब्यारा म सुखोए रहे ना तुमन हा, मिंजबो लिपबो कहात अपन ब्यारा ल, त हटाए बर बोलत हे। त सांझ कन धान भरे ल जाना है, अभी भारा डोहारना है। त बहुत व्यस्त है आज के दिन हा, त बने रहा ब्लॉग में। ए देखो संगवारी हो, भारा भरी चालू हो गे बे। मोर माँ डोहारत हे, महू डोहारहूँ संगवारी हो, मैं डोहारहूँ तेकर वीडियो बनाही मोर माँ हा। नवा चल एक बना। कहाँ जावत हस गोरी वो? भारा डोहारे ला। लकर धकर, लकर धकर। तउमन डोहारुआ। होए दे ट्रैक्टर जावत, हमू मन जावत हन ब्यारा म उल्दे बर। जल्दी उल्दही, जल्दी उल्दही करके हमू मन जावत हन सबो झन ह, मतलब मैं, मम्मी, अउ एक झन आए चाचा दे, पापा। तो चलो बने रहा व्लॉग में। मैं हमन नहीं जान कहात रहे संगवारी हो, लेकिन जाल पड़ी जल्दी होही कहात हे, काबर कि सांझ कन अउ ना हमला धान भरना है तेकर सेती। यहाँ कति कति आगे हन एकदम। तो चलो बने रहो आप मन व्लॉग में, ठीक है, दिखात हूँ ब्यारा में कैसे रचबो हमन तेला। ये देखो संगवारी हो, फेंकत हेवे, पापा उतरही त मैं चढ़हूँ, एती रचत हेवे, दे दिखत नहीं है, तो रचावत हे दे। आज संगवारी मोर भाई ट्रैक्टर चलात लावत हेवे। ये राजकुमार, हाँ, हाँ, हाँ। अतना सेखिया हो गए संगवारी हो, ट्रैक्टर चलाऊं कथे। कति लेगथस गा भैया? चल मोड़ ले, मोड़ ले, मोड़ ले, आन दे। हाँ, सीख गे, सीख गे, सीख गे। हाँ, सीख गे। ओ दे, चल बढ़ा। सीख। वहाँ जाना फेर कति खरी रचत में। अरे वो गाभा उभा रचत में का खरी करी। इधर करा ज्यादा तो गाभा, गाभा में डाली। को संगवारी हो, नानचुन खरही बने हे अउ एहू 2 दिन बाद मिंजाना हे एहू ला। त रचा गे, अब जावत हन हमन ह घर। पता नहीं घर जाही ते सकेले जो धान हेबे ना, उ तेला।